समधी राम राम। बड़ी देर में दी राम राम। वो राम राम देना दे रे। इतनी देर तक बाट देखूं थी, राम राम करेगी, राम राम करेगी, मैं पागल खड़ा हूँ यहाँ पे। समधी राम राम। कई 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 बार राम राम। ऐसे नहीं। और? ऐसे के मजा आवे। और कैसे? वैसे ही तो जैसे पहले दिया करती थी। पहले? समझ में बात नहीं आई। पहले हाथ जोड़ के प्यार से ऐसे होके यूं कहती थी, राम राम, ऐसे करके। अब जमाना बदल गया समधी। अच्छा। हाँ। अब खड़े होके देगी मतलब? कोई दिक्कत नहीं है, मेरे को कोई प्रॉब्लम नहीं है। एज you wish, बस मुझे तो राम राम दे दिया कर, और कुछ नहीं चाहिए। ठीक है, तो ले ले। राम का नाम लेना बहुत अच्छी बात होती है। समधी राम राम। राम राम। ये बता समधी, अब की बार बहुत दिन में चक्कर लगा तेरा। अरे बस तेरे प्यार में नहाता मैं तो। प्यार में नहाता? हाँ। प्यार में तो आया करे, ये कौन सा? अरे हम बूढ़ों की बात समझ देर में आया करे, जब तू समझेगी ना इतनी देर में तो कर करा के लिकड़ लूंगा मैं। क्या करेगा? है प्यार प्रेम। अच्छा। बातचीत। बहुत बिगड़ रहा है समधी तू अब की मैं ना बिगड़ रही, तेरी सोच बिगड़ रही है। चल। मेरी सोच नहीं बिगड़ रही। मेरी बात तेरी नीयत खराब सी लग रही है। मेरी? हाँ। अरे पागल, मैं बचपन ते खराब हूँ, तुझे आज नीयत दिखी है। तू मेरी बात सुन। क्या? आज पता मैं क्यों आया? क्यों? कल रात तू मुझे सपने में दिखाई दी। अच्छा। और कितनी सुथरी लग रही थी। सच्ची? कती गंडास। गंडास। लेकिन एक कमी रहगी। क्या? एक कमी रहगी। कौन सी? जब तू मन्ने सपने में देखी ना, हाँ। पतली सी, प्यारी सी, अब तू ऐसे कैसे क्या खाने लग गई, तू इतनी मोटी हो गई है। देख समधी, छेड़ मत, दूर से बात कर। अभी तो अकेला मैं छेड़ रहा हूँ, अभी मेरे रिश्तेदार भी छेड़ेंगे। अच्छा, सब साथ में लेके आया है? और? देख, काम कर, जहाँ से आया वहां को वापस चला जा लेके अपने रिश्तेदार। मैं अपने रिश्तेदार लेके वापस, तो मेरी छोरी भी उल्टी दे। उल्टी दूं? वापस कर मेरी लड़की, मैंने शादी कर रखी है। बेशक ले जा। मेरी छोरी तो सुखा दी, खुद खा खा के हथणी होती जा रही है। बेशक ले जा अपनी छोरी ना, मैं ना करना कुछ भी उसका। चल गुस्सा मत कर, मेरी बात सुन। हाँ बता। I love you बोल दे। दूर हट। I love you बोल दे। वैसे ही। पता नहीं आदमियों की सोच इतनी गंदी क्यों है। बताओ, I love you क्या किसी एक ही चीज को बोल सकते हैं? प्यार प्रेम में किसी को भी बोल सकते हैं। नहीं, हम कब मैं सुबह से शाम तक अपने पता नहीं किस किस को कहता हूँ। अच्छा। और क्या, यार को, रिश्तेदार को, भाई को, बहन को, माँ को, बाप को, सबको कह सकते हैं ना। I love you एक छोटा सा तो मैंने कब मना किया? प्यार प्रेम बढ़ता है, इससे कुछ नहीं होता। लेकिन समधी, मैं तुझे I love you नहीं बोलूंगी। बोल के भी नू कह रही है, नहीं बोलूंगी। नहीं तो बोल, ये बोला नहीं, नहीं बोलूंगी। मतलब तेरे भी मन में काला है, लेकिन बस समझ गई मैं। अच्छा। समझ गई। समझ गई। डर रही है तू किससे? किससे डर रही है, मुझे बता दे एक बार। किसी से ना डर रही मैं। ना डर रही ना? नहीं। तो मेरे पाँच छह सवाल पूछूंगा मैं, बता देगी? हाँ। सारे जवाब दे देगी? सारे। पक्का? हाँ। सुन, मेरी बात सुन ले। बोल। ये क्या है? यहाँ पे आ। हाँ बता, दूर ते ही बात कर। ओ, दूर ते, रुक जा। कदे कह छेड़े मत, कदे कह दूर ते बात कर तू। बस तेरा भरोसा तो हो लिया जो हो लिया था, तेरा टैग लगा पड़ा, अब के दूर भाज जा यहाँ। कोई बात नहीं, टैग की कोई बात नहीं है। मेरी बात सुन। तू दूर रह बस। मेरी बात सुन। हाँ। रे आटा कुण सी चक्की का खावे रे समधन। अच्छा। मोटी होती आवे। कौन सी चक्की का आटा, नू बता दे मेरे तै। मैं सूखा पड़ा, मैं भी खाऊंगा रे। तीन चार छोरे सूख रहे, बताइयो कौन कौन से सूख रहे हो? सारे सूखे पड़े। तेरे तै तो जरूर खिलाऊंगी माँ, ये तू एक बार। चक्की वाले का आटा भी खत्म हो लेगा। देखियो, हम सारे खाओगे और तेरे जैसे हो जाएंगे। पागल, बता दे राज की बात। राज बताऊं? रे आटा कुण सी चक्की का खावे रे समधन मोटी होती आवे। आटा कुण सी चक्की का खावे रे समधन मोटी होती आवे। तू मोटी होती आवे, घणी मोटी होती आवे। आटा कुण सी चक्की का खावे रे समधन मोटी होती आवे। आटा कुण सी चक्की का खावे रे समधन मोटी होती आवे। सुन समधी, मुझे भी एक बात बता। क्या बताऊं? रे तने, रे तने, रे तने कुण सी चिंता खावे समधी माड़ा होता आवे। रे तने कुण सी चिंता खावे समधी माड़ा होता आवे। माड़ा होता। तन्नै कुणसी चिंता खावै समधी माड़ा होता, रे तन्नै कुणसी चिंता खावै समधी माड़ा होता आवै। ऐसा है, एक बात बताऊं, ये हाँ। पुराना घी खाया हुआ है, अब तक गोड्डों में दम है। आजकल वो बॉडी नहीं है मेरी जो पाउडर बना बना के बना रहे हैं, है ना, सप्लीमेंट तो नहीं खाया हुआ। पर क्यों पूछे? मैं इसीलिए पूछूं, थोड़ा बहुत आटा हम खा लेंगे, म्हारा भी लाग जागा। अच्छा। बता दे। अभी बताऊं, सुन। बता। सुन ले। ए, गुरुजी! रे आजकल, रे आजकल, आजकल कुणसी क्रीम लगावे रे समधन गोरी होती आवे। कुणसी क्रीम लगावे समधन गोरी होती आवे। तू गोरी होती आवे, घणी भूरी होती आवे। छेड़े मत। गोरी होती आवे, घणी भूरी होती आवे। आजकल कुणसी क्रीम लगावे समधन गोरी होती आवे। आजकल कुणसी क्रीम लगावे समधन गोरी होती आवे। रुक जाओ गुरुजी, मुझे भी तो कहने दो। मैं जरा नटखट समधी हूँ। नटखट, इधर आ। के इंजन में कोयले लावे समधी काला होता आवे। के इंजन में कोयले लावे समधी काला होता आवे। काला होता आवे, तू घणा भुंडा होता आवे। काला होता आवे, घणा भुंडा होता आवे। के इंजन में कोयले लावे समधी काला होता आवे। के इंजन में कोयले लावे समधी काला होता आवे। वाह गुरुजी, क्या बात है। ओए होए। हट, हट, हट। रुक जा, हड्डी चटक जाएगी। ओए होए। पहले तो एक बात बताओ, मैं काला हूँ? अरे साथ दे लिया करो रिश्तेदारों का। काला हूँ क्या मैं? ना। कितना झूठ बोलती है। आदत है मुझे। और के बोली, मैं नाची तो हड्डी पिचक जाओगी। और क्या? ये बात टूट जाएगी एक आध हड्डी। ये मत भूल, टाइम टाइम की बात होती है। बड्डा हो लिया समधी तू। ये समझ लगा ले, सॉलिड बॉडी ने सारी बॉडी पीछे कर रखी है। नहीं, वो तो है, तेरी बॉडी तो बढ़िया है एकदम। पर तेरे ते तो बढ़िया ना है ना। ना, मेरी तो बेकार है। के यार, के दिल परदेसी हो गया, के दिल परदेसी हो गया, हमें तुमसे हो गया प्यार, के दिल परदेसी हो गया, के दिल परदेसी हो गया। चल, एक बात बता। हाँ। प्यार करती है मुझसे तू? ये बात। दूर क्यों भाग रही है? नहीं, थोड़ी थोड़ी दूर रह अभी। अरे पागल, ये तो कैरेक्टर कैरेक्टर की बात है। अच्छा। वरना मेरा ढीला कुछ नहीं है। ढीला नहीं है मतलब? मतलब कैरेक्टर ढीला नहीं है। अच्छा। कहाँ दिमाग है तेरा, गंदी। सुन मेरी बात, मेरी बात सुन। हाँ। क्या खा के आई है तू आज? मैं? हाँ, तू अच्छा सोच ही नहीं रही। आज मैंने कुछ भी नहीं खाया, तभी तो। मेरी बात सुन। हाँ। बस करो अंकल, बस करो, ये दांत निकल के पड़ जाएंगे। एक तो ये पेप्सी और एक अंकल, मतलब पास पास होके बात कर लो, इशारों में बात करनी जरूरी है? मेरी बात सुन। हाँ। रे आजकल, रे आजकल, आजकल कुणसा तेल लगावे रे समधन चिकनी होती आवे। कुणसा तेल लगावे समधन चिकनी होती आवे। तू चिकनी होती आवे, तू चिकनी होती आवे। चिकनी होती आवे, तेल का नाम? जो तू तेल लगाती है ना, माँ कसम मैं सारा का सारा पेप्सी पे रगड़ूंगी। पेप्सी हो जाएगा। मुझे ये बता, सारा का सारा, मैंने कम से कम चार पांच बोतल रगड़नी है इस पे, जब ये निखर के आएगा। अच्छा, ये बता। क्या? रे तू, रे तू, रे तू कितने दिन में नहावे समधी, भुंडा होता आवे। रे तू कितने दिन में नहावे समधी, भुंडा होता आवे। भुंडा होता आवे, तू घणा भुंडा होता आवे। भुंडा होता आवे, तू घणा भुंडा होता आवे। रे तू, रे तू, रे तू कितने दिन में नहावे समधी, भुंडा होता आवे। रे तू कितने दिन में नहावे समधी, भुंडा होता आवे। तेरे पास पता, आज मैं सच बताऊंगा। हाँ। इतनी देर से तो मैं कर रहा था मजाक। अच्छा। पता क्यों आई मैं? क्यों? जो मेरा ये दोस्त है ना। कौन सा? ये वाला। अच्छा। कुछ भी कहो अंकल, जब जवान होंगे ना, घणी छोरी छेड़ी होंगी। इस बात में कोई दो राय नहीं है। अंकल ठीक ठाक हो? वैसे मेरे को देखने के बाद वैसे ही 10 साल उम्र बढ़ जाती है बुड्ढों की तो। जो ये मेरा दोस्त है ना, हाँ। ये कल किसी शादी में जा रखा था। अच्छा। इसने तुझे नाचते देख लिया। मुझे? और ये कल आके बता रहा था मुझे। लेकिन मुझे आता ही नहीं है नाचना तो। तुझे सब कुछ आवे, तू पागल मत बना। कुछ ना आता मुझे। ना आता कुछ? नहीं आता। कुछ ना आता? ना आता। ना आता? आता है। आता तो नाच के थोड़ा थोड़ा। चल, आजकल ट्विस्ट दिखाऊंगी। देखो भाई, समधन समधी कैरेक्टर से बाहर नहीं आ सकती अभी मैं। मैं लड़कों की तरह नाचूंगी, ये लड़की की तरह नाचेगी। हाँ। ठीक है, सही है। जिसे नाचना हो मेरी गैल नाच ले, लेकिन अपने जगह पे बैठे बैठे नाचियो। बैठने बैठे के नाचने का भी अलग ही मजा है। जिस दिन बैठ के नाचना सीख गए ना, उस दिन खड़े होके नाचना छोड़ दोगे। जाओ, कह दिया। लाओ अंकल जी बजा के। ओहो गुरुजी! हट, हट। ओहो! बल्ले, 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 बल्ले। हटा, हट। ओहो! शाबाश। जोरदार तालियां। मेरे तो आवे ऐसा डांस। रुक जा, ऐसे झटके। हट, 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 हट। ओ! क्या बात? बाराती वाला डांस दिखा। ऐसा डांस दिखा जैसे बारात में नाचे। सब कुछ मैं ही दिखा दूं, तू छुपा के रख। मेरे तो आवे ही ना है, नहीं मैं इतना नाचती बहुत ज्यादा। तू? हाँ। बस, मैं कुछ कहना नहीं चाहती आगे। मत कह, मत कह, मत कह। रहने दे, अरमानों को मत जगा, छोड़ हाथ। नहीं, रुक, रुक, रुक। परेशान मत हो, समझी? हाथ छोड़ दे, फिर मैं स्टार्ट हो गई ना तो देख लियो, रुकूंगी नहीं। रुकूंगी नहीं? हाँ। मतलब? मींस इंजन जब स्टार्ट हो जाता है ना, ब्रेक नहीं लगेंगे फिर। अच्छा, ठीक है, ठीक है, मत नाच। मैं जाऊं? जा, नाच के तो दिखाती नहीं तो चल। अब तो कोई काम नहीं है, जाऊं? मैं तेरे से बात ही नहीं करती, मैं तो नई समधन ढूंढूंगी। हाँ, ढूंढ। इतनी सुंदर सुंदर आई हुई है, आज एक आधी तो मिल ही जाएगी। ढूंढ ले, ढूंढ ले। आंटी, आप आ जाओ। आ जाओ, बुला ले एक बार। आ जाओ ना आंटी, please aunty, aunty please आ जाओ आंटी। आपकी कौन सी है इसमें से? कौन सी है, बता दो। इतने चालू बंदे हैं, चार जो यहाँ लुक के बैठे हैं, मतलब चार के चार साथ बैठे हैं, ताकि किसी को पता नहीं लगे कि कौन से से बात कर रही है और घर जाके ठुकाई ना हो। एक बार बता दो कौन सी है ये जी? इन्होंने ये पीच कलर का कुर्ता पहना हुआ, कौन सी है इनकी, बता दो। अंकल के आगे आगे के बाल उड़े हुए हैं। कौन सी है? यहीं बैठी है ना, जो कुर्सी पे बैठी है। बस इतना ही दम था। बस डर गए? बताओ ना फिर कौन सी है? अंकल, अंकल बड़े अच्छे हो आप, कुछ भी कहो, आपकी बीवी आपसे बहुत खुश होगी सच में। पति हो तो ऐसा, ना तो साला होते मरे, सच बता रही हूँ। आइए, किस प्रकार से क्या लिखा? क्या बात है! अब बता, आजकल कुण सी मिठाई खावै रै समधन मीठी होती आवै। मिठाई खावै समधन मीठी होती आवै। तू मीठी होती आवै, घणी मीठी होती आवै। मीठी होती आवै, बताओ। घणी मीठी होती आवै। यहाँ पे क्यों मीठी? मीठी होती आवै, आजकल कौन सी मिठाई खावै, समधन मीठी होती आवै। रह के, रुक जाओ। रह के, रह के नून घणा तू खावै, समधी कड़वा होता आवै। रह के नून घणा तू खावै, मैं ना खाता। होता आवै। कड़वा होता आवै, तू घणा कड़वा होता आवै। कड़वा होता आवै रे, तू कड़वा होता आवै। रह के नून घणा तू खावै, समधी कड़वा होता आवै। रह के नून घणा तू खावै, समधी कड़वा होता आवै। ओहो। पाउच में उठ गयो मेरो हाथ, ऐसो मारूंगी, ऐसो मारूंगी, ऐसो मारूंगी। काए दिन, रुक जाओ गुरुजी, न्यू कह रही, काए दिन उठ गया मेरा हाथ, समधी तोहे ऐसा मारूंगी। नहीं, मैं तो लेकिन तुझे यो ना पता ना, फिर हम ठाऊंगे तो क्या ठाऊंगे? क्या ठाओगे? सुन। हाँ। काए दिन उठ गई मेरी लात। लात? समधन तुझे ऐसो मारूंगा। कैसो? ऐसो मारूंगा, समधन तुझे ऐसो मारूंगा। पाउच में उठ गयो मेरो हाथ, समधन तुझे ऐसो मारूंगा। और किसी ने सवाल सुने हो चाहे नहीं सुने हो, आखिरी का बड़े ध्यान से सुनना, बहुत काम का है, सच में बहुत काम का सवाल है। और तूने किसी सवाल का जवाब नहीं दिया, लेकिन इस सवाल का जवाब जरूर देना पड़ेगा। कैसे? पेप्सी, आज दोनों सवाल का जवाब मांगेंगे। हाँ, पेप्सी जरूर मांगेंगे। पेप्सी। मांग सकता है। तेरे से कह रही थी ना पेप्सी, नींबू निचोड़ दूंगी, हाँ, नींबू पता ना निचोड़ क्या क्या देगी, फोड़ दूंगी। क्या क्या फोड़ दूंगी? पेप्सी को ही फोड़ दूंगी। कोई नहीं, तू एक काम क्यों नहीं करती? क्या? इसका इतना अच्छा नाम है पेप्सी, तू इसका ढक्कन खोल के पी क्यों नहीं जाती? कितना ढाल काम बताया, पीने पीने का ही तो बताया। बस देख, इतना अच्छा काम बताया मैंने तेरे को, बेचारे का नींबू निचोड़ेंगे, किसी की आस चली जाएगी। यो तेरी है? नहीं, यो पेप्सी की है। ऐसे ही उछले है पेप्सी की तरह। घूम तो ऐसे ही रही है, इतनी देर हो गई। पेप्सी की तरह। मुझे सच में बता दो जी, ये छोरी किसकी है? है इसकी वसीयत कि ना है यहाँ पे? अच्छा, आपकी है? पैदा करके छोड़नी थी क्या? इसको अपने पास बुला लो, लग लगा जाएगी ना बेचारी। बताओ, प्रॉपर्टी बना बना के इतनी जरूरत है, लोगों को जरूरत है, इससे बढ़िया तो बच्ची है आपकी, जुदा नहीं पे ना आती है। यहाँ पे आ। मेरी बात सुन, इससे एक सवाल पूछ रहे हैं। हाँ। हाँ। रे आजकल, रे आजकल, रे आजकल। ये तो सेल्फ स्टार्ट। तेरे तै नू ना कही, माइक ठूस के मेरे पीछे पीछे गा। पीछे पीछे आ गया जी। आगे गा। आगे आ गया जी। तू बैठ जा यार। बैठ गया जी। खड़ा हो जा तू। खड़ा हो गया। यार, तेरी जगह ही नहीं बन रही, मैं क्या करूं? साइड नहीं बैठ रहा तू, नीचे बैठ। हाँ, हाँ, हाँ। एक मैं ही तुझे उड़ा दूंगी, मान जा। मत छेड़, ऐसे मत छेड़, ऐसे मत छेड़, गेर के बैठ गई ना ऊपर, गू लिकड़ा पाओगा तेरा। ना, एक 1.25 कुंटल का सामान है। मेरी बात सुन, इसने हटा। अब मेरी बात सुन ध्यान से, मैं क्या पूछ रही हूँ। हाँ। रे आजकल, रे आजकल, हाँ? आजकल कुण सा जैक लगावे रे समधन लंबी होती आवे। आजकल कुण सा जैक लगावे समधन लंबी होती आवे। तू लंबी होती आवे। अच्छा। तू लंबी होती आवे, लंबी होती आवे, तू लंबी होती आवे। आजकल कुण सा जैक लगावे समधन लंबी होती आवे। आजकल कुण सा जैक लगावे समधन लंबी होती आवे। सुन ले, सुना दे। यो एक समधी तो पिटेगा। यो? हाँ। यो छोटे वाला समधी है, बहुत नटखट है। हाँ, नटखट मारू बहुत हूँ मैं। मैं भी कहीं जाके कहीं बैठ जाऊं कहीं। जिस टाइम अरे पागल, यूं कह रही है, मारू बहुत हूँ। बता दे, हम पिटण की ताई आ रहे हैं, हमने करना क्या है? हाँ, मारो। मार तू इसे। बैठ जा, बैठ जा। मार। बैठ जा, मर मरू मेरे पटकी भी मारी होई खाओगा। मरवान के लिए ही खड़ा हूँ मैं भी। अभी रुक जा, पहले ये खत्म कर लूं जब। बता, क्या कह रही? ये बता तू। क्या? हाय। पहले तू भी बहुत लंबा था, लेकिन अब क्या हो गया? कुछ कुछ होता है। मैं कुछ मत करे। ये बता। क्या? के जोड़ा में भैंस नवावे, समधी छोटा होता आवे। के जोड़ा में भैंस नवावे, समधी छोटा होता आवे। छोटा होता आवे, तू घणा छोटा होता आवे। छोटा होता आवे। ये बोला सा होता आवे। के जोड़ा में भैंस नवावे, समधी छोटा होता आवे। देखो जी, म्हारी तो ठीक ठाक हाइट दे रखी है भगवान ने। हाँ। लेकिन मुझे आज एक बात का पता लग गया। क्या? कि पेप्सी छोटा क्यों रह गया। क्यों? He is not Complan boy. Complan पिया कर, कहीं जाके लटका कर, लटकेगा तो बड़ा। ठीक है। इनने बढ़ण का राह नी छोड़ रखा है। बैठ जा, चुप बैठा रह तू। और मेरी बात सुन। हाँ। रे फौजी करमवीर जब गावे रे समधन भी ठुमके लावे। फौजी करमवीर जब गावे रे समधन भी ठुमके लावे। समधन भी ठुमके लावे, समधन भी ठुमके लावे। फौजी करमवीर जब गावे रे समधन भी ठुमके लावे। फौजी धन्यवाद। दीवाना। थी रे गजब झनकार, बागड़ो बेचन बेर चली। पहली बात के अंदर कैसे क्या बताया? क्या बताया? ए, गुरु जी। चंद्रमा सा मुँह बेढब चमकारे लागे थे। हो। खतरनाक मोटे नैना कजरारे लागे थे। नाक सुआसी होठ बड़े ही प्यारे लागे थे। हो। सुंदरता में सबते बुलंद सितारे लागे थे। मनमोहनी मुस्कान निराला जादू है। चली हो, उठी रे गजब तारे, बागड़ो बेचन बेर चली। ओ गुरु जी, क्या बात है! जोरदार तालियां! बहुत अच्छे। क्या बात! सज्जनो, दूसरी बात के अंदर न्यू बताया कि जब वो बागड़ो चलती थी तो चलती हुई कितनी सुथरी लगती थी। आइए सुनिएगा दूसरी बात में क्या बताया। वदन सुडौल रे चाल नखरीली, दिल में खटक रही। भूरे भूरे हाथ देख के नीयत भटक रही। नागन बरगी लंबी चोटी डूंगे लटक रही। हो। पतली कमर कमाल हूर जस घोड़ी मटक रही। पल्ला। साथ में और भी बागड़ो आई हुई है, लेकिन जो सामान मेरे पास में मिलेगा वो किसी और के पास में नहीं मिलेगा। और न्यू और बताने लगी कि जो मेरे बेर हैं, मैं उन्हें उधार नहीं करती, नगद देती हूँ। कैसे देती हूँ, सुनिएगा। हर नौजवान रे मेरे लहंगे ने अंधा कर राख्या हो, बूटों के भी गल पायल ने अंधा कर राख्या। आज खास कंसेशन सौदा मंदा कर राख्या हो। करती नहीं मैं उधार, नगद का यो धंधा कर राख्या रे। ले लो जिसका जी करता है, फूल बखेर चली। ओ, बेचन बेर चली। हारे। क्या बात है गुरुजी। हाँ। और चौथी बात के अंदर कैसे वो बागड़ो क्या कहने लगी, सुनिएगा। स्वाद कई बर ले राख्या मेरे बागों बेर का। ग्राहक खटाना रामेश्वर इस पूरे ढेर का। मेरी रे बाट में बैठा होगा वो काफी देर का। चक्कर काटे रोज यो राधा न्यू इस घेर का। अपने प्यारे मानस की मैं करके मेर चली। ओ, तेरे दीवानों के दिल का बैर करती ढेर चली। हो, उठी रे गजब जन। चली आ रे। हाँ, अरे दंगल के मैं धाई री माई, दंगल के मैं धाई री माई, अरे आजा मत जवाला, तुझे मनाऊंगा मैं, तेरे गुण गाऊंगा मैं, हो सारी उमरिया। दंगल के मैं धाई री माई, आजा मत जवाला, तुझे मनाऊंगा। फेरा री, मेरा करिए दूर अंधेरा। भरी सभा में गाता री मैया, मान राखिए मेरा। भरी सभा में गाता री मैया, मान राखिए मेरा। अरे गुण भूलूंगा ना मैं तेरा, गुण भूलूंगा ना मैं तेरा। खोल कंठ का ताळा री, तुझे मनाऊंगा मैं, तेरे गुण गाऊंगा मैं, हो सारी उमरिया। नल ने तुझे मनाया री माई, एक दिन अपने मन में, ताने मारे कारज सारे मैया कजली बन में। ताने मारे कारज सारे मैया कजली बन में। काम बना दे तू एक क्षण में, बना दे तू एक क्षण में। ले हाथ में प्याला तुझे पिलाऊंगा मैं, तेरे गुण गाऊंगा मैं, हो सारी उमरिया। क्या बात है! तुकला बाग भवन में रहती मेरी जननी मैया, बेड़ा पार लगा दे री मेरी पड़ी भंवर में नैया। बेड़ा पार लगा दे री मेरी पड़ी भंवर में नैया। अरे तुझ बिन ना मेरा कोई खिवैया, तुझ बिन ना मेरा कोई खिवैया। ले हाथ में माळा तुझे चढ़ाऊंगा मैं, तेरे गुण गाऊंगा मैं, हो सारी उमरिया। वाह गुरु जी। क्या बात है! हरी हरी हो रही है। महाभारत में पांडों की तन्ने जाके करी सहाई, गाणे का वरदान दिए मेरी सुन ले जननी माई। गाणे का वरदान दिए मेरी सुन ले जननी माई। जगदीश भगत ने तुझे मनाई, जगदीश भगत ने तुझे मनाई। गुरु मंगल चंद रखवाला ज्ञान फिर पाऊंगा मैं, तेरे गुण गाऊंगा मैं, हो सारी उमरिया। दंगल के मैं धाई री माई, आजा मात ज्वाला तुझे मनाऊंगा मैं, तेरे गुण गाऊंगा मैं।